जुॾो में बरसातुनि ऐं प्राण नदीअ जे घारनि सबबि हज़ारे माण्हू सख़्तु मुतासिर थी हज़ारे माण्हू बेघर थियणु सबबि ज़िंदगीअ जे मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर थी विया ताज़ो पियल बरसातुनि ऐं प्राण नदीअ जे घारनि सबबि बुॾी वियल दर्जनी ॻोठाणा बेघर थी विया खाद खुराक लाइ वाजाए रहिया आहिनि जॾहिं त मुतासिर माण्हुनि जी सरकारी तौर ते का बि वहार न कई वई आहे जुॾो बाईपास मेन मिठी रोड मीरपुर ख़ासि रोड ऐं मुख़्तलिफ़ हंधनि वाहन शाखुन जे कपिड़नि ते आरज़ी अजा ठाहे वेठल मुतासिरीन खे अञा ताईं तंबू राशन दवाऊं तोड़े साफ़ु पीअण जो पाणी मुहैया नाहे कयो वियो जंहिं सबबि हज़ारे बेघर थियल माण्हू सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि इन सिलसिले में मुतासनि ॿुधायो त बरसातुनि ऐं घारनि सबबि असांजा ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि घर डही पट थी विया आहिनि घर अंदरि मौजूदु सामान अनाज हंध बिस्तरा पाणीअ में लुढ़ी विया आहिनि असां सिर बचाए रोडनि रस्तनि ते पनाह वठी वेठल आहियूं असांजा पोखियल फ़सुलु पाणी हेठि अची तबाह थी विया आहिनि केतिरा ॾींहं गुज़र बावजूद अञां ताईं असांजी कंहिं बि मदद न कई आहे असांजा बच्चा बुखूं काटण मजबूर आहिनि इन लाइ हुकूमत असांजी जल्द वाहर करे